देखिए, कहते हैं कि रागनी, किस्से, भजन, उपदेश कदे पुराना नहीं होता। कलाकार गाता गाता जवान से बुड्ढा हो जाता है, पर रागनी कदे बुड्ढी नहीं होती। और पुरानी चीज तो पुरानी है, पुराना खान पीन, पुराना ओढ़ना पहरना, पुरानी राग रागनी, पुराने बुड्ढे, पुरानी चीज तो पुरानी होती है। एक कहावत भी है कि नया 9 दिन और पुराना 100 दिन। आइए, एक बात आपके बीच में, और क्योंकि सावन भी चल रहा है, हाँ, अभी तो चल ही रहा है सावन, 8 तारीख के बाद में खत्म होगा सावन, अभी तो 2-3 दिन और बच रहे हैं। और अभी तीज भी गई है, जैसा माहौल, जैसा मौसम, वैसे ही आपके बीच में एक रागनी रखूंगी, बड़ी प्रसिद्ध, हमारे हरियाणा की बड़ी प्रसिद्ध, बड़ी फेमस रागनी। सभी कलाकारों ने गाई, पर कहते हैं सभी कलाकारों का अपना अपना एक अलग लहजा होता है, अपना एक अलग उम्दा। आइए, किस प्रकार से कि वो फौजन उस फौजी को चिट्ठी लिखती है और चिट्ठी के द्वारा क्या क्या लिखती है कि रे पिया जी, अगर तेरी छुट्टी के दिन पूरे हो गए हों तो तू एक बार मुझे भी संभाल ले आके, तेरे बिना। अच्छा, यहाँ कोई फौजी बैठा है? कौन से? प्रधान जी? ओहो, कितनी कैटेगरी ले रहे हो आप! अरे। नेता भी, प्रधान भी और फौजी भी। आरसी। हाँ जी। एक फौजी म्हारे कने भी, कैप्टन साहब बैठा पीछे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, ये बाल फौज में उड़े। अच्छा, फौज में ही उड़े हैं ये बाल। चलो, बाल की तो देखी जाएगी, पर कुछ और नहीं उड़ना चाहिए। आइए, एक रागनी आपके बीच में, और बात भी किस प्रकार से, सुनेगा कैसे, बताया चौधरी साहब ने कैसे। सुनेगा क्या लिखा वो फौजन, क्या कहने लगी वो। दिखे करके घाल, तड़पती रे छोटी। मेरी जान क्यों ना काढ ले गया, दिखे ओ परदेसी, ओ परदेसी, गैल मेरे तू बाज क्यों ना हाट ले गया, करके घाल तड़पती छोटी, मेरी जान क्यों ना काढ ले गया। ओ परदेसी, गैल मेरे तू बाज क्यों ना हाट ले गया, करके घाल तड़पती छोटी, मेरी जान क्यों ना काढ ले गया। कहने लगी प्रेमी सज्जनों, वो फौजन, और ये फौजी इस फौजन के लिए 100 रुपए दे रहे हैं। हाँ भाई, 100 रुपए दे रहे हैं आदरणीय हमारे नेताजी प्रधान जी, इनका भी तहे दिल से धन्यवाद करते हैं। ये फौजन अपने दर्द की पीड़ा उस चिट्ठी में लिख रही है कि रे पिया जी, तेरे बिना ये घर महल, ये परिवार, ये दुरानी जिठानी, ये नंद भावज, ये सासू ससुरा कोई नहीं अच्छा लगता। तू है तो सब कुछ है, अन्यथा कुछ नहीं है। कहने लगी, पिया जी, मेरे लिए तो सब त्योहार एक तरफ, और जब तू आता है ना, तेरी आने की जब चिट्ठी मुझे मिलती है, वो खुशी मेरे लिए एक तरफ होती है। और न्यू कहने लगी, पहली कली में सुनिएगा क्या कहने लगी। दिखे सारा कुणबा, सारा कुणबा छो में आवे, सारा कुणबा। नहीं पिया, छोटी नणद चंडाल मेरी। ओढ़ण पहरण और सिंगरण की कत्ती छूटगी ढाल मेरी। ओ परदेसी तन्ने आण के क्यों ना लई संभाल मेरी। अरे ओ परदेसी तन्ने आण के क्यों ना लई संभाल मेरी। चंदा बनके, चंदा बनके चमका कोना, बादला की आड़ लेगा। करके गाल तड़पती छोटी, जान क्यों ना काढ़ लेगा। करके गाल तड़पती छोटी, जान क्यों ना काढ़ लेगा। और भाई, 200 रुपए से हमारे आदरणीय अंकल जी उमेद जी, गांव खुड्डन से, ये 200 रुपए से फिर से पुरस्कार दे रहे हैं। हाँ, इनका भी तहे दिल से धन्यवाद करते हैं, धन्यवाद। और भाई, हमारे संगीतकार इतना अच्छा बजा रहे हैं, एक बार हमारे संगीतकारों के लिए जोरदार ताली बजा दो, बजा दो, ये भी राजी हो जाए। नंबर दूसरी कली में कहन लगी फौजन के पिया जी, ये समय ऐसा चल रहा है, क्योंकि सावन का समय है, सावन का मौसम है, सावन का सीजन है। किसी धी बेटी की सिंदारा आ रहा है, किसी की कोथली आ रही है, कोई गुलगुले तार रही है, कोई पूड़े उतार रही है, पर मेरा तो सारा तीज त्योहार जब है जब तू आवे है। नंबर दूसरी कली में यूं कहन लगी, तेरे बिना क्यूकर तीज बनाऊं बैरी, क्यूकर तीज बनाऊं तेरे बिना। और दूसरी कली में के कहन लागी? दिखे शक्कर पारे, शक्कर पारे, गिरी छुआरे, शक्कर पारे, अरे गिरी छुआरे। सुहाली देश की, घर घर के मां चालू होगी लाड कोथली बेटी की। ए ईश्वर मेरी प्यास बुझा दे दुनिया चौरासी जी की। सारा साल उतर गया दुनिया बाट देख रही मींह की। सारा साल अरे बाट देख रहा मेरी। सूखी तीज, सूखी तीज मनाऊं क्यूकर, मैं तो मौका साध लेगा। करके गाल तड़पती छोटी, जान क्यों न काढ़ लेगा। रागणी की टेक और दो कली मैंने आपके बीच में रखी। रागणी अच्छी लगी, बढ़िया लग रही है, तो फौजी भाइयों के लिए तो ताली मार दो। हाँ, अरे ये तो फौजी भाई स्वाद ले रहे हैं याड़े रागणियों का, पर इसके कई ढाल के ऐसे भाई हैं जो बेचारे बॉर्डर पे खड़े हैं आपके और हमारे लिए, है ना? तो उन फौजियों के लिए एक बार जोरदार ताली मार दो। बोलो भारत माता की। ओ वादा कर ले साजना। तेरे बिना। ओ वादा कर ले साजना, तेरे बिना मैं ना रहूं, मेरे बिना तू ना रहे, होके जुदा। ये वादा रहा, ना होंगे जुदा, ये वादा रहा। ओ भाई रे। दिखे परदेसा ते, परदेसा ते चिट्ठी आई, परदेसा ते चिट्ठी आई। चिट्ठी तेरी फौज की थी। चिट्ठी के मां लिख राखी तेरी छुट्टी 20 रोज की थी। चौदसवां बस पड़वा तेरी पक्की आस दोज की थी। सब कुणबे के, सुनो लोगो, क्या कहने लगी वो फौजन? सब कुणबे के चाव चढ़ा मेरी बाहे राज मौज की थी। सब कुणबे के चाव चढ़ा मेरी बाहे राज मौज की थी। चाव रंग सब, चाव रंग सब मेरे घाल के फौज में कुसाल लेगा। करके गाल तड़पती छोरी, जाने क्यों न काढ लेगा। हो, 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 तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। दिल रोया के अख भर आए, दिल रोया के अख भर आए, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। आखिरी कली में, आखिरी कली में वो जाट मेहर सिंह ने सारी रागनी का निचोड़ कर दिया। और क्या लिखा, सुनिएगा, बता कैसे। दिखे भर्ती होऊंगा, भर्ती होऊंगा, या बेदन तेरे तन में थी। भर्ती होण की, भर्ती होऊंगा, भर्ती होऊंगा, या बेदन तेरे तन में थी। कुछ तो जोर करया कर्मा ने, कुछ तेरे भी मन में थी। और किसे का दोष नहीं पिया, गवर्नमेंट के अंग में थी। भर्ती होण की, भर्ती होण की, भर्ती होण की सही दौड़ तो 41 के सन में थी। भर्ती होण की सही दौड़ तो 41 के सन में थी। जाट मेहर सिंह, क्यूं ना काढ लेगा। हे रै करके घाल तड़पती रै छोटी, मेरी जान क्यूं ना काढ।